सूरज शहर में सेटल बा। ओकरा मेहरारू के गांव के रहन सहन नीक ना लागेला। होली के मौका रहे। सूरज अपना मेहरारू खातिर 5,000 के महंगा साड़ी खरीदलस, बाकी माई खातिर कुछ हुआ ना। जब दोनों जने गांव पहुंचल लोग तो सूरज देखलस कि माई वही फाटल पुरान साड़ी के पेवन साट के पहिरले बिया। सूरज के मेहरारू सास के फाटल साड़ी देख के मजाक उड़ौलस आ कहलस, ई कामा जी आजू इहे चिथरा पहिरले बानी, हमनी के बेइज्जती करावे के बा का? माई मुस्कुरा के कहलस, ना बहू, ई साड़ी ना ह, ई हमार याद ह। तहार ससुर जब आखिरी बार मेला गइल रहन तो इहे लेके आइल रहन। सूरज के इतना सुन के भी लाज ना आइल। बाकी सांझ के जब सूरज आपन पुरान संदूक खोललस तो ओकरा में एगो गेठड़ी मिलल। गेठड़ी में 10,000 रुपया रहे आ एगो छोट चिट्ठी। उमे लिखल रहे, बेटा तू कहत रह न कि घर बनावे खातिर पैसा कम पड़ता, ई हमार जीवन भर के जमा पूंजी ह, रख लीह। हमार का बा, हम तो फाटल साड़ी में भी जी लेब। सूरज के आंख खुल गईल। उ फफक फफक के रोए लागल आ उ दौड़ल गईल आ माई के गोड़ पकड़ के माफी मंगलस आ अपना मेहरारू के भी ओकरा गलती के एहसास करौलस। याद रखी, जौन माई अपन पेट काट के राउर भविष्य बनौलस, आज ओकरे बुढ़ापा के हिस्सा काट के अपन भविष्य मत सजाई। ई कहानी कैसन लागल अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में लिखी। धन्यवाद।